रामचंद्र संग करे हरि ओम। पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। श्री राम शरणम मम। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। कलयुग में अतेक बढ़िया सस्ता कर दे हे हमर मन बर, जतका कलयुगी व्यक्ति हन, काबर के हमर मन में नहीं कलि करम न भक्ति विवेकु। कलयुग में न कर्म आदमी कर पाए, न भक्ति हो सकय, न विवेक, विवेक किथे ज्ञान ल। हमर कलयुगी व्यक्ति मन करा न तो ज्ञान हे, न कर्म हे अउ न ही भक्ति हे। तब भगवान ल पाए के का उपाय हे? नहीं कलि करम न भक्ति विवेकु, एकमात्र सहारा हे राम नाम अवलंबन एको। भगवान के नाम ला छोड़ के अन्य हमर कर कोई साधन नहीं हे वहां तक पहुंचे के। तो संत गोस्वामी तुलसीदास जी महाराज बताथे कलयुग वर्णन में, कलयुग सम जुग आन नहीं जो नर कर विश्वास। कलयुग के समान दूसर कोई युगे नहीं हे। सतयुग में जोन उपलब्ध नहीं हे, त्रेता में जोन उपलब्ध नहीं हे, द्वापर में जोन उपलब्ध नहीं हे, वो कलयुग में उपलब्ध हे। काबर के वो समय जप करना हे तो कतका करना हे, संख्या रहत रहिस। त्रेता में यज्ञ कतका करना हे, तेकर संख्या रहत रहिस। अउ पूजा के महत्व हे द्वापर में। पर ये सब ल काटत चले गिस धीरे धीरे। अउ छूट में छूट, छूट ऊपर छूट देवत चले गिस। अउ बहुत बढ़िया हमर सरकार, राघवेंद्र सरकार, ये हमर लिए छूट कर दिस कि तोला ना तो ये जप करना है, ना तप करना है, ना यज्ञ करना है, ना हवन करना है, ना योग करना है, ना आसन करना है। तब का करना है? तो सिर्फ नाम जपना है, नाम। नाम ला ले अउ जगह में पहुंच। संत गोस्वामी तुलसीदास जी महाराज बताथे, कलयुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास, गाई राम गुण गन विमल, भव तर बिनहि प्रयास। बिना प्रयास के, आप ला प्रयास करे के जरूरत नहीं है कलयुग में, एकदम सहज कर दे हे भगवान। कैसे मिलही? आओ, एक भजन के बाद ही कर प्रसंग ला आगे बढ़ाबो। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणा वरदान मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृति देवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा। सरस्वती मैया परौं मैं तोर पाँव, बीना के बजैया परौं मैं तोर पाँव। सरस्वती मैया परौं मैं तोर पाँव, बीना के बजैया परौं मैं तोर पाँव। सरस्वती मैया परौं मैं तोर पाँव, बीना के बजैया परौं मैं तोर पाँव। सरस्वती मैया परौं मैं तोर पाँव, बीना के बजैया परौं मैं तोर पाँव। दोनों हाथ जोड़ के, दोनों हाथ जोड़ के मैं माथ ला नवावों। सरस्वती मैया परौं मैं तोर पाँव, बीना के बजैया परौं मैं तोर पाँव। ज्ञान बुद्धि के तहीं वो देवैया, सबके चितिया अउ कंठ में बैठैया। ज्ञान बुद्धि के तहीं वो देवैया, सबके चितिया अउ कंठ में बैठैया। ज्ञान बुद्धि के तहीं वो देवैया, सबके चितिया अउ कंठ में बैठइया। ज्ञान बुद्धि के तहीं मोर देवइया, सबके जिभिया अउ कंठ में बैठइया। तोर चरण में ओ, तोर चरण में माटी ला नवावंव। सरस्वती मैया परंव मैं तोर पाँव, वीणा के बजइया परंव मैं तोर पाँव। मयूर के हावय तोर वो सवारी, तोर लीला हावय वो बड़ न्यारी। मयूर के हावय तोर वो सवारी, तोर लीला हावय वो बड़ न्यारी। मयूर के हावय तोर वो सवारी, तोर लीला हावय वो बड़ न्यारी। मयूर के हावय तोर वो सवारी, तोर लीला हावय वो बड़ न्यारी। तोर जे लइका अन वो, तोर जे लइका अन दे दे वरदान वो। सरस्वती मैया परंव मैं तोर पाँव, वीणा के बजइया परंव मैं तोर पाँव। दोनों हाथ जोड़ के, दोनों हाथ जोड़ के मैं माथ ला नवावंव। सरस्वती मैया परंव मैं तोर पाँव, वीणा के बजइया परंव मैं तोर पाँव। वीणा के बजइया परंव मैं तोर पाँव, परंव मैं तोर पाँव, परंव मैं तोर पाँव, परंव मैं तोर पाँव, परंव मैं तोर पाँव। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आया तो वर दे देवी अक्षरी ब्रह्मवादिनी। गायत्री च छंदसा माता ब्रह्मयोनि नमोस्तुते। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि। निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सत सज्जन वृंद, मानस के प्रेमी भक्तगण, कथा स्थल में उपस्थित गुरुजन, विद्वज्जन एवं वात्सल्यमयी, करुणामयी, दयामयी माता हो, आप सबो के श्री चरण में श्री विनय मानस परिवार, ग्राम भिलौरी, जिला बेमेतरा, सादर नमन करत, हनुमंत लाल जी महाराज ल कथा स्थल में प्रत्यक्ष उपस्थित अनुभव कर श्री रामचरित मानस के सप्तम सोपान उत्तरकांड दोहा क्रमांक 103, 103। ये जगह में संत गोस्वामी तुलसीदास जी महाराज कलयुग के महिमा गइस। जेन युग में हमन हन ना, ये युग हमर राजा हे। अउ कोनो भी राजा के राज्य में रहना हे त ओकर शासन ल माने लगही। कोई भी राजा के राज्य में रहना हे त ओकर शासन ला, ओकर कानून ला, ओकर रूल, ओकर संविधान, सब ला आप ला पालन करे लगही। अउ तब जाके आप यहाँ टिक पाहू, नहीं त उठा के जेल में डाल दिए जाही। अउ कोई चारा नहीं हे ना। शासन के अनुशासन में नहीं आबे, तब तो जिंदगी बेकार हो जही। आओ, सबसे पहली बात तो ये हे, कलयुग के जेन दू ठन पक्ष हे, एक एकर अधर्म पक्ष दिखथे, एक एकर धर्म पक्ष दिखथे। जहां कलयुग में अधर्म भी चोटी में हे, अधर्म करने वाले कम नहीं करे। जतका समाज में दुष्ट व्यक्ति हे, वो कम नहीं हे ककरो ले। अउ दूसरा पक्ष ले देखव तो धार्मिक सज्जन, योगी, तपस्वी जेन ल कहे जा सकत हे, इहू ककरो ले कम नहीं हे। कलयुग में दोनों ही चीज के भरमार दिखथे हमर नजर में। पर सवाल ये हे, कलयुग के वो छूट का चीज ल दे हे? गोस्वामी जी बताथे, कलयुग में ना भगवान के तरफ से विशेष छूट हे। का चीज के? कलि कर एक पुनीत प्रतापा, एक पुनीत प्रताप हे। जइसे हमर राम में प्रताप हे, जइसे भजन में प्रताप हे, जइसे भगवान के कथा में प्रताप हे, जइसे योगी मन के योग में प्रताप हे, तइसे कलयुग में भी एक पुनीत प्रताप हे। अउ अच्छा, पवित्र प्रताप कहाथे एला, अपवित्र नहीं, पवित्र प्रताप। अउ पवित्र प्रताप का हरे? कलि कर एक, एक बात अउ ध्यान दिहा, जेन मेर एक शब्द के प्रयोग करिस गोस्वामी जी ह ना, वो एकेच बेर हे, दोबारा नहीं हे। वो एक कहाथे, मतलब इही जगह में वो फाइनल कर दिस के ये जेन मैं बात बतात हंव, ये जेन प्रसंग उठाए हंव, ये एके बेर हे अउ दोबारा नहीं हे। श्री रामचरित मानस में एक बार जोन शब्द ला लिखिस ना गोस्वामी जी, 18 बार, एक बार जोन शब्द हे तेला 18 बार दोहराइस हे, अउ 18 बार ला चेक करके देख ला, वो एकेच बार हे। जइसे के एक बार भूपति मन माही, भय गलानि मोर सुत नाही। एक बार जननी अनवाए, करि सिंगार पलना पौढ़ाए। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार कलि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। ये मन एकेच बार हे। अउ ये मन दोबारा होइच नहीं घटना ह। अउ तेकर सेती एला एक नंबर में रखिस गोस्वामी जी। अउ ठीक कलयुग के जब मामला आइस ना, तो संत गोस्वामी तुलसीदास जी महाराज इही युग के हे ना, कलयुगे के। अउ वो कलयुग के जेन बड़ाई करत हे, ओकर सुंदरता प्रकट करत हे, कलयुग के प्रताप ला जब बताए के शुरू करिस ना, तब वो एक शब्द सन फेर प्रयोग करिस ओहा। कलि कर एक पुनीत प्रतापा, मानस धर्म होई नहीं पापा। एकरे सेती शायद ये जगह म किहिस गोस्वामी जी ह, कलयुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। काक सेती कलयुग के बराबर में अउ अन्य युग नहीं हे, काक सेती कहे, ये मानस धर्म होई नहीं पापा। थोकन ये में ना विश्लेषण जरूरी हे। मानस धर्म मतलब मन में हावय। हमर दीनू भैया कार्यक्रम करवात हे, अतका बड़ ज्ञान यज्ञ के, काश भगवान मोर कर क्षमता देते, मैं 50,000 दे देतेंव ये कार्यक्रम बर। मन में हे, मन में, अउ सच्चा मन से कहाथे बात ल। नोट होगे 50,000 ऊपर में। काबर मानस धर्म होई, मानस के मन में सोचे तेन होगे, लेकिन होई नहीं पापा। अब ये दे फलाना आदमी ल मैं मार देना चाहत हंव, मोर मन में हवय, एला खतम कर देना चाहत हंव, ये आदमी मोला पोसावे नहीं, ये मोर आँखी में खटकथे। तब मार दूहूं, काट दूहूं, चोरी कर लूहूं या अन्य अउ पाप कर लूहूं, अइसे मन में सोचबे ना तेकर मानस धर्म होई नहीं पापा। गोस्वामी जी दोनों शब्द ल लेके ये जगह में मन में सोचबे ना पाप करे के, त गोस्वामी जी कहिथे तोर पाप सक्सेस नहीं होय। अउ दूसरा धर्म के बात सोचबे, वो तुरंत होही, तुरंत वोला नोट कर दिए जाही। कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। कलयुग के समान कोई युग काबर नहीं हे, एकरे सेती के तोला देव एक जरूरत नहीं। धर्म के वइसे चार चरण बताए जाथे, धर्म करे बर ना चार चरण। प्रगट धर्म के चार पद, कलि महु एक प्रधान। फेर एक नंबर में रखिस हे बात ला गोस्वामी जी ह। प्रगट धर्म के चार पद, कलि महु एक प्रधान। एन केन विधि दीजै दान करहि कल्याण। चार पांव हे धर्म के, लेकिन एकक पांव टूटत चले गिस। ध्यान दे हव, आवत हन सतयुग ले रेंगत, सतयुग में सत्य, ओकर बाद तप, तेकर बाद सत्य, तप, दया, ये तीन ठन पांव टूट गे हे, नहीं हे। अब कलयुग में एक बचे हे, का? एन केन विधि दीजै दान करहि कल्याण। दान बचे हे, दान। अब दान भी देना हे त आगे कोनो कहूँ भिखमंगा कहूँ दरवाजा में, त एक आध बेर झिड़क देथे आदमी मन ह, जो कमा के रख दे हे, जब देखबे तब आ जाथे। एक से एक बात सुना देथे ओला। लेकिन रामायण ह कहाथे, एक काम कर न, तैं नहीं हे, नहीं हे, जा, जा, आगे जा, अइसे कहाथस, लेकिन निकाल के 5 रुपया दे दे। किसी तरह एन केन विधि दीजै, एक मुट्ठा चावल ल दे दे, नहीं जमाथे रांधे गढ़े रखाय ते एकाध ठन रोटी ल उठा के दे दे, अउ कुछु नहीं बनत हे, एकाते रुपया अगर सिक्का हे, उहिच ले उठा के दे दे। मतलब ओला ना खाली भर जान झन दे। कलयुग में दान के बिक्कट, बिक्कट महिमा हे। दान बचे हे, वो पांव टूटे नहीं हे। अउ एके ठक पांव में खड़े हे बइला ह, धर्म हरे ना बइला ह। अब एकरे सेती तो अभी कलयुग के बिक्कट अकन वर्णन हे। एक घटना मैं बतांव, एक दिन एक झन आदमी ह खड़े बइला पांव ल काटत रिहिस हे, अउ युधिष्ठिर ओला देख परिस, "अरे, कैसा पागल आदमी हे, बइला के पांव ल काटत हे।" अउ ओकर देखते देखत एक पांव ल काट दिस, ओकर बाद दू पांव ल काट दिस, अउ तीसरा पांव ल धरिस, तब तक ये दौड़िस बचाए बर बइला ल, तीन पांव काट दिस ओह। जानथव वो बइला कोन ए? वो बइला हरे धर्म। अउ धर्म के चार पांव हे, सत्य, तप, दया, दान। तीन पांव कट गे हे। आदमी ल ना कोनो ल सत्य में हावस, त मैं सत्य ईमान में जिंदगी जीहूं किही, त ओकर लिए ना जगह ही नहीं हे। मोला वो बात सुरता आगे, एक झन व्यक्ति हा कलयुग में एकदम ठान लिस के मैं सतयुग में जोन होवत रहिस तेन ल अब करहूं, ताकि मोर ल देख के सब करही। अब वो योग, आसन, ध्यान, धारणा, प्रत्याहार करे के शुरू कर दिस गा। जइसे अभी देखू, प्रत्यक्ष रामदेव बाबा हे, वो के बजे रात के उठ के योगासन, ध्यान, प्रत्याहार, ध्यान धारणा में लगे रहिथे। अइसने एक झन आदमी करिस ना, अउ अचानक ओकर मौत हो गे, मर गे, गिस वो हा यमलोक। यमलोक में गिस ना, तब यम किथे, "एकर हिसाब किताब ल देख चित्रगुप्त, का हाल चाल हे?" त कहिस, "महाराज, ये तो बहुत बड़ योगी रहे उहाँ पृथ्वी में, बिकट बड़ योगी, ये रात अउ दिन ध्यान धारणा में ही लगे रहे महाराज।" त यमराज कि, "इसको वापस भेजो, भेज दो, जहां से आया वहीं भेजो वापस।" अब ओकर बाद ये सवाल उठिस, "या हम सारी जिंदगी केवल योग ध्यान धारणा में लगाएन महाराज, अतका तप तपस्या करेन, अउ हमला वापस ते फेर धरती में भेजत हस उहें धरा धाम में, जेन ह दुख के केंद्र हरे, उहाँ 24 घंटा आदमी ले भूख प्यास, अउ इहाँ जगह जगह दुख मिलथे, अउ ते फेर वापस भेजत हस।" तब यमराज किहिस, "ते गद्दार हस।" "मैं अउ गद्दारी? मैं 24 घंटा अतका कन योगासन करे हंव, मोला गद्दार किथस?" "हाँ।" "काकर गद्दारी करे हंव मैं?" "तोर मालिक के।" "तोर मालिक कोन?" "कलयुग राजा हे तोर, अउ ओकर शासन में ते नइ हस।" "का उहाँ के शासन हे महाराज?" "अरे कलयुग में तोला योग ध्यान धारणा नहीं हे, नहीं कलि करम न भक्ति विवेकु, न करम कर सकस ते हा। सुबह 12 बजे उठ के मार हाथ गोड़ ला अइंठत हस, एती को मुड़ ला नीचे, गोड़ ऊपर, अइसे करके ते हा। खैर, अपन स्वास्थ्य बर करना चाहिए, बाद के बात हे, लेकिन ईश्वर ला प्राप्त करे बर ते अइसन करबे त कलयुग में संभव ही नहीं हे।" "अच्छा, तो का करना हे?" "तोला न तो ध्यान धारणा करना हे, न यज्ञ हवन करना हे, न पूजा पाठ विशेष नहीं करना हे। तब तैं एक काम कर, उहाँ जा अउ एक बार भगवान के नाम ले अउ मर जा, बस, तहन आबे मोर करा।" अउ होइस अइसने। अब वो का होइस, एक भजन के बाद में वो आगे बढ़बो। लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हो, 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 हो। बीती नहीं बता दे मोला, जीवन के मुक्ति बना ले तैं हा। गा बीती नहीं बता दे मोला, जीवन के मुक्ति बना ले तैं हा। कर ले भजन, कर ले सत्संग, जिंदगी नहीं मिले दोबारा गा मोर भैया। हरि सुमर राम सुमर रघुपति राघव राजा राम। हरि सुमर राम सुमर रघुपति राघव राजा राम। गा बीती नहीं बता दे मोला, जीवन के मुक्ति बना ले तैं हा। गा बीती नहीं बता दे मोला, जीवन के मुक्ति बना ले तैं हा। कर ले भजन, कर ले सत्संग, जिंदगी नहीं मिले दोबारा गा मोर भैया। हरि सुमर राम सुमर रघुपति राघव राजा राम। हरि सुमर राम सुमर रघुपति राघव राजा राम। भजन करे में ना पैसा लगे, पैसा लगे ना पैसा लगे। रामे रमैया तोर मन मा बसे, मन मा बसे तोर मन मा बसे। कर ले भजन, कर ले सत्संग, कर ले भजन, कर ले सत्संग, जिंदगी नइ मिलय दुबारा गा मोर भैया। हरि सुमर ले, राम सुमर ले, रघुपति राघव राजा राम। हरि सुमर ले, राम सुमर ले, रघुपति राघव राजा राम। ओ, हो, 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 हो। आ। हो, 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 हो। आ। बड़े भाग मानुष तन पावा, मानुष तन पावा, मानुष तन पावा। सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा, ग्रंथन गावा, वो ग्रंथन गावा। कर ले भजन, कर ले सत्संग, कर ले भजन, कर ले सत्संग, जिंदगी नइ मिलय दुबारा गा मोर भैया। हरि सुमर ले, राम सुमर ले, रघुपति राघव राजा राम। हरि सुमर ले, राम सुमर ले, रघुपति राघव राजा राम। हरि सुमर ले, राम सुमर ले, रघुपति राघव राजा राम। हरि सुमर ले, राम सुमर ले, रघुपति राघव राजा राम। रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। ऊपर के पंक्ति में चिंतन चलत रहिस हे, कलजुग सम जुग आन नहीं। काबर? ओकर कारण अतके हे कि एक तो एकर पुनीत प्रताप हे। का चीज बर? मानस धर्म होई। मन में सोचबे तेन धर्म हो जाही। करोड़ों करोड़ों दान करत रह, बइठे बइठे आँखी ल मूंद के, काबर मानस, लेकिन सच्चा होना चाहिए भाई, दिखावा नहीं या मोर पुण्य बाढ़य एकर सेती नहीं। तोर मन में आ जाए, ये देकर मैं मदद कर देते हूँ, वो नहीं करे तभो ना, ओतके कन पुण्य तोर खाता म आगे। सिर्फ सोचे भर ले। अउ मानस धर्म होय नहीं पापा। कोनो ल मार देते हो, काट देते हो, एकर ऐसे बिगाड़ देते हो, वैसे बिगाड़ देते हो, वैसे कहूँ मन में आवत ना, एकर पाप नहीं लगे। ये कलयुग के प्रताप हे। माँ काबर गोस्वामी जी कहिथे, "कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास।" अब आके फंस गे बात इही करा, जो नर कर विश्वास। अउ ये विश्वास का चीज हे? इही साक्षात भगवान शिव हे। जेन जेन मन भगवान शंकर के पुजारी होही, तेन मन विशेष ध्यान दिही ये बात ला। विश्वास के मतलब होइस शंकर, अउ शंकर के अर्थ होइस विश्वास। कहाँ लिखे हे? एकदम शुरुआत रामायण में। वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसाम अपि मंगलाम न च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्याम विना न पश्यंति सिद्ध स्वांतस्थमीश्वरम। श्रद्धा अउ विश्वास ये जीवन के मूल आधार हे। अच्छा, बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिन द्रवई न राम। राम कृपा बिन सपनेहु जीव न लह विश्राम। बिना विश्वास के भक्ति जीवन में आबे नहीं करे। तो जो नर कर विश्वास, गोस्वामी जी कहिथे, अगर नर कर ले, अगर ये जीव विश्वास कर ले अपन जीवन में, अउ इही में राग लड़खड़ा जथे। थोरके आदमी के जीवन में कहूँ उतार चढ़ाव आगे, थोड़ा बहुत कसे ल धर लिस ऊपर वाले ह, तहन का करही? एकर जेन विश्वास हे ना, डगमगाए के शुरू हो जथे। विश्वास कतकापन सुदृढ़ होना चाही, रामचरित्र मानस के अउ हमर राम के चरित्र के माध्यम से समझना चाही। विश्वास काकर ऊपर करना हे अउ काकर ऊपर नइ करना हे। जो नर कर विश्वास, काकर ऊपर करना चाही? मैं आप सबके ध्यान चाहत हूँ विशेष, कोन मेर विश्वास होना अउ कहाँ विश्वास नइ होना चाही। प्रताप भानु विश्वास कर लिस कपटी मुनि ऊपर, उही ल गुरु बना लिस, ओकर बात ऊपर भरोसा कर लिस। का होइस ओकर परिणाम? अपन राक्षस बन गे, पूरा परिवार सहित। जाई निशाचर होहु नृप, मूढ़ सहित परिवार। अइसे विप्र मन ओला श्राप दे दिन। काबर? भरोसा काकर ऊपर करिस ओहा? विश्वास काकर ऊपर करिस? कपटी मुनि ऊपर। केकई भरोसा कर लिस मंथरा ऊपर। ओकर परिणाम कतका घातक निकले हे। जो नर कर विश्वास कहत तो हे, विश्वास करना हे, पर काब कते मेर विश्वास करना हे अउ कहाँ विश्वास नइ करना हे। रावण मंदोदरी के बात में अगर विश्वास कर लेतिस त कल्याण हो जतिस। अगर तारा के बात में बाली विश्वास कर लेतिस त जिंदगी ओकर संवर जतिस। लेकिन विश्वास कब कहाँ करना हे, केकई के ऊपर एक विश्वास महाराज दशरथ के भी देखे ल मिलथे हमला। वो विश्वास करे रहिस हे। अउ इही बात ला ना स्पष्ट करिस ओहा अयोध्या कांड दोहा क्रमांक 29 में। समय मिले तो खोल के देखिहौ आप, वहां लिखे हे, महाराज दशरथ के जीवन में जेन विश्वास प्रकट हो गे रहिस हे, केकई के प्रति अगाध विश्वास रहिस हे, का होइस ओकर? गयउ नारी विश्वास, नारी के ऊपर जेन विश्वास रहिस हे वो खतम हो गे। काबर कि ये ओकर प्राण ल ले दिस ना, केकई हा महाराज दशरथ के प्राण ल ले दिस। काबर? प्राण कोन? गोस्वामी जी बताथे, ये प्राण के, जीव के सुख, जीव के सुख राम, अउ तिन्हि बिहाई सोहात गृह, जिन्हि तिन्हि विधि बाम। राम प्राण हे पूरा समाज के। ये जीव के जीव हे, ओहा सुख के सुख हे, आत्मा का आत्मा हे। अउ ये आत्मा कहाँ रहिथे? भितरौंधी में। महाराज दशरथ के प्राण ल निकाल दिस हे। अब विश्वास करे रहिस हे ना, कौने अवसर का भयउ गयउ नारी विश्वास। एक अवसर आथे जरूर जीवन में, जब विश्वास के मामला खड़े होथे। एक तरफ हे राम अउ एक तरफ हे काम। आप काकर ऊपर भरोसा करहू, बताव? एक डहार हे राम, एक डहार हे काम। राम होथे अउ दोनों आनंद के रूप में आथे हमर जीवन में। इही जगह म फरक खाथे। अउ तेकर सेती ना आदमी विश्वास काकर ऊपर करे, भ्रमित हो जथे, समझ नइ आय ओला कोन डहार के मार्ग। अउ एकरे सेती ना कली मल ग्रसे धर्म सब। कलयुग में तहाने धर्म ला गरस लेथे, हमर भीतरौंधी के जेन सच्चाई हे, ईमान हे, ओला आके हमर गंदा विचार या भ्रम आके ग्रस लेथे। अउ कब ये मामला खड़े होथे? ओ समय जब हमर भरोसा ह सही मजबूती से एक जगह स्थिर नइ रहय, यानी हमर जीवन के भगवान शंकर मजबूत नइ हे, अउ तेकर सेती हमला ये दुनिया भर ला भटके लगथे। लेकिन गोस्वामी जी किथे कलयुग में ना बहुत सुंदर उपाय हे, जो नर कर विश्वास, विश्वास कर ले। अउ विश्वास नाम ऊपर कर ले। कते नाम? हरि नाम। ये हरि नाम ल ही गुणगान करना हे। गोस्वामी जी नीचे लिखे हे ना, गाई राम गुण गण विमल, भव तरबि नहिं प्रयास। ये राम के जेन गुण हे, राम अनंत अनंत गुण अमित कथा विस्तार। ये राम के गुण अनंत हे, अउ गाना हे काला? ओकर नाम ला, भजन में, चरित्र ला, संगीत में। हर एक बड़े-बड़े गायक मन गात हे, बड़े-बड़े कलाकार मन इही ल गावत हे। लेकिन एक बात ध्यान दिहा, नाम के कीर्तन होथे, नाम के भजन होथे, लेकिन नाम गाय ल आ जही, कइसे गाना हे? अरे, एक बार मात्र एक झन दुराचारी व्यक्ति सारी जिंदगी पाप ही पाप करे हे, लेकिन वोला एक दिन अचानक धोखा का, भ्रम से का, निकल गे मुंह ले एक बार राम, मुंह ले राम निकल गे। अउ जब मरिस ना, अब उहां हिसाब किताब होइस, इही बात ला ओतका बेर करत रहेन। हिसाब किताब होइस त किथे यमराज, एकर का हे हिसाब किताब? त महाराज, ये सारी जिंदगी पापे पाप करे हे, एक बार भर एकर मुंह ले राम निकले हे महाराज, एक बार नाम भगवान के निकले हे। अच्छा, कलयुग हे, वो बेचारा बइला के रूप में आ गे। नहीं, कलयुग में तो सब बइले बइला हन। गाई राम गुण गण विमल, एक बार मात्र, एक बार मात्र नाम लिस हे, पूरा जिंदगी बीत गे, लेकिन दोबारा नाम नहीं लिस। तब ओकर जब हिसाब किताब के मामला उठिस ना, त यमराज पूछथे, "का किया जाए भाई? ये एक बार नाम लेके का फल होथे, एकर का श्रुति फल देना हे, कतका कन एकर पेमेंट पानी होना चाहिए?" त यमराज किथे, "जिंदगी में पहली बार तो ये मामला उठिस मोर करा, एकर पहली कोई अइसन मामला आएच नहीं हे कि भगवान के नाम ला जेन हा एक बार ले हे, ओकर बदला ओला का देना हे, समझ नहीं आवत हे।" तब जब समझ नहीं आइस ना, त यमराज का करिस, वो सृष्टिकर्ता करा पहुंच गे, ब्रह्मा जी महाराज करा। अउ कोन ला लेके? वो अपराधी ला। वो अपराधी गे हे, चित्रगुप्त गे हे, अउ स्वयं यमराज। अब ब्रह्मा करा पूछथे, "पितामह, एक बात बता, भगवान के एक बार नाम लेके प्रतिफल ओला का देना हे, ओकर कतका कीमत देना हे, समझ नहीं आत हे, आप बताते हो।" तो ब्रह्मा किथे, "मोरो विचार अभी तक नहीं होए, मैं तौले नहीं हूँ, ये एक बार नाम के कतका कन का मिलना चाहिए ओला, एकर प्रतिफल का होना चाहिए, महूँ समझ नहीं है, तब का किया जाए?" तो एक काम करथन, शंकर भगवान करे जाथन, काबर राम राम उही 24 घंटा जपथे, हो सकत हे वो एकर कीमत बता दे। अब भगवान शंकर करा कैलाश में गिन, भगवान शंकर किथे, "भाई, मैं नाम तो जपथंव, पर ओकर महिमा के कतका कन कीमत पते नहीं मोला, जानबे नहीं करंव मैं।" काबर, यहाँ तक मैं सुने हंव, भगवान शंकर कहत, यहाँ तक मैं सुने हंव, बंदव नाम राम रघुबर को, हेतु कृशानु भानु हिम कर को। ये सूर्य में, चंद्र में जेन प्रकाश देने वाला हे, तेने नाम हरे ये हा। लेकिन कहाँ लगे कहंव नाम बड़ाई, कहाँ लगे करंव नाम बड़ाई, राम न सकही नाम गुण। अरे राम ल पता नहीं एकर कीमत कतका हे, त मैं कइसे बताहूं? त एक काम करथन न, कहाँ रामे करा चलथन, वो सीधा साकेत लोक में हे भगवान, उहें चलथन। हालांकि वो गा नहीं सके, लेकिन कीमत तो पता होही ना। नहीं गा सके, अलग मैटर हे, लेकिन ओकर कीमत का होना चाहिए, एला तो बताही। धर के ले गे सीधा साकेत लोक। बताओ, ये चौथा लोक में पहुंच गे। अब वहां गिस, भगवान के लगे राम दरबार, उहां सब बइठे पार्षद मन, अउ ओकर बाद में ये मन हा गिन, पूछे गिस, "भाई, कइसे आए?" तो कहिस, "महाराज, ये दे हा, ये एक बार भर तोर नाम ल ले हे, एकर का कीमत हे महाराज, हमला समझ नहीं हे, का देना चाहिए एकर फल, हमर समझ में नहीं हे। अंत में हमला भटकत भटकत आप तक पहुंच गेन महाराज, आपे बता दव एला का देना हे। त भगवान राम किथे, एक काम करो का, एला छोड़ दव, तुमन जाव। वाह, एला फल देना हे ना महाराज, मैं हा यमराज हूँ, अउ हर कर्म के फल देने वाला मही हरंव, मही न्यायाधीश हूँ, तो मोला देना हे ना एक, ये राम के हे तेकर फल देना हे। ते चिंता मत कर, एला छोड़ दे अउ तुमन जाव। समझ नहीं इस बात ह। तभो फिर पूछिस तो, नहीं महाराज, एला कइसे छोड़ देबो, एकर तो बिकट अकन अभी कर्म करे हे, तेकर फल देना बाकी हे। भगवान किहिस, मैं केहेंव ना, एला छोड़ दव अउ तुमन जाव। नहीं समझ में आत हे महाराज। तब भगवान किथे, सुन, एक बार नाम लीस हे, ब्रह्मा के समझ में नहीं आइस, शिव के समझ में नहीं आइस। अब ये आदमी कहाँ आगे? मोर करा आगे। जब मोर करा आगे, तब इहाँ ले वापस तो जाएच नहीं ना। वो तो सीधा मुक्त होगे। यानी एक बार नाम लेने वाला सीधा भगवाने करा पहुंचथे। ये हरे, कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। जेन ला अगर भरोसा होगे नाम ऊपर कि एक बार मोर मुंह निकल जाए महाराज, अब मोर मुक्ति हो जाही, ऐसा दृढ़ भरोसा हो जाए, अब तो फिर मुक्ति ही मुक्ति है। आओ भैया, आगे भजन की ओर चलबो। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। माटी के तन हा माटी मा जाही गा, तैं हरि नाम गा ले। चोला तरी जाही गा, तैं हरि नाम गा ले। चोला तरी जाही गा, तैं हरि नाम गा ले। माटी के काया माटी मा जाही गा, तैं हरि नाम गा ले। चोला तरी जाही गा, तैं हरि नाम गा ले। काया तरी जाही गा, तैं हरि नाम गा ले। माटी ओढ़ौना, माटी के बिछौना गा, माटी मिलही गा सिराना। माटी मिल जाबे गा, माटी मिलही रे सिराना। माटी मिल जाबे गा, माटी मिलही रे सिराना। माटी ओढ़ौना, माटी के बिछौना गा, माटी मिलही गा सिराना। माटी मिल जाबे गा, माटी मिलही रे सिराना। माटी मिल जाबे गा, माटी मिलही रे सिराना। का लेके आए, का लेके जाबे गा, मुट्ठी बांधे तैं आए। हाथ पसारे जाबे गा, मुट्ठी बांधे तैं बजथे बंसी गा, भगवान के मंदिर मा, ए बजथे बंसी गा, भगवान के मंदिर मा। धानी रे लुवे गिरे ला बंसी गा, भगवान के मंदिर मा। ए बजथे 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 बंसी गा, भगवान के मंदिर मा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। गाई राम गुण गन विमल, भव तरबे नहीं प्रयास। चिंतन चलत हे। पहिली कलजुग सम जुग आन नहीं, तेकर बाद आयन हम जो नर कर विश्वास। अब नीचे के जेन पंक्ति लिखथे गोस्वामी जी हा, गाई राम गुण गन विमल। गाई, त हमी मन भर गाई, अउ कोनो ल गाए के जरूरत नहीं हे। नहीं, ये अतका विमल हे ये गुण हा, के जेकर गुण हे तेनो हा साफ किथे के महूं गाथंव इही ले। कोन मेर के हे? जब हनुमान जी महाराज मिलिस ना, किष्किंधा कांड के प्रथम दोहा, पहला दोहा, अब भगवान ल पहचाने बर आय रिहिस हनुमान जी ह, उही जगह एक बात किहिस राम ह, आपन चरित कहा हम विप्र कहहु निज कथा बुझाई। आपन चरित, राम कहाथे, स्वयं मैं अपन चरित के गायन करथंव। जब ईश्वर ल ये गायन ल करे ल पड़त हे, गाई राम गुण गन विमल, केवल राम भर ल नहीं गाना हे भाई। यहाँ देवी देवता, यक्ष, कुबेर, गंधर्व जतका हे पूरा ब्रह्मांड में, वो प्राणी मात्र ल एकर गायन करे ल लगही। अउ जरूरी हे। अब सवाल ये हे कि ये जेन गायन करना हे, अगर भक्ति के श्रेणी में देखबो त एला चौथा नंबर में रखिस राम ह। भगवान रामे के बोलना हे, प्रथम भगति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। गुरु पद पंकज सेवा, तीसरी भगति अमान, चौथी भगति मम गुण गन, करई कपट तजी गान। गाई राम गुण गन विमल, भव तरबे नहीं प्रयास। एक चौथा नंबर के भक्ति में आथे श्रेणी में, राम के गुणगान करना। अउ कतको झन मन करत हे राम के गुणगान, नाम के गुणगान, महिमा के गुणगान, केवल उच्चारण भर नहीं करना हे। अच्छा, एक बात अउ ध्यान दे हव, राम के भजन ला हमर कवि मन किथे, कइसे? का किहिन? एक कवि तो बड़ा गजब के बात रखिस हे जगह में, क्षण का न पता कहती कहती रसना कुछ शब्द कहे न कहे। क्षण का न पता कहती कहती रसना कुछ शब्द कहे न कहे। दिन रात प्रहार अरे यम का सुकुमार शरीर सहे न सहे। क्षण का न पता कहती कहती, रसना कुछ शब्द कहे न कहे, दिन रात प्रहार अरे यम का, सुकुमार शरीर सहे न सहे। कभी भैरव कौन पता किसको, यह जीवन प्राण रहे न रहे। भज ले प्रभु के पद पंकज को, कल श्वास समीर बहे न बहे। ये कवि के कहना हे कि कते मेर आके सांस अटक जाए, अउ हम राम कहि सकेन कि नहीं कहि सकेन, ठिकाना नहीं हे। राम कहने वाला भजन में, राम कहने का मजा, राम कहने का मजा, जिसके जुबां पर आ। लूटे मजा प्रहलाद ने, जिस नाम की परिताप से। और तीनों लोक में यश छा गया, जिसके जुबां पे राम नाम आ गया। हमर कवि मन साफ साफ बतइन कि भगवान के नाम ला निरंतर गायन करना हे। अब वो कइसे गायन होना चाहिए, आओ भजन की ओर। राम के गायन कइसे होना चाहिए, भजन के बाद आगे बढ़बो। लखन से रामचंद्र की जय। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरो। सुंदर काया हरि बिना तरसै हो। तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। हो, कौन सुंदर काया हरि बिना तरसै हो। जुर मिल रहिबो एकेच संग मा। जुर मिल रहिबो एकेच संग मा। चार दिन आय माया रे हो। मोरे हो, तैं बता ले मन मा, हरि बिना तरसै हो। मोरे हो, तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। तोरी मोरी कहि के धरम भूलना। तोरी मोरी कहि के धरम भूलना। चार दिन आय माया। मोरे हो, तैं करम कर ले, हरि बिना तरसै हो। मोरे हो, तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। राम धरे धनुष लखन धरे बाण। राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई धरे धोती के डोर। डोर हो निकले हनु हरि बिना तरसे हो। डोर हो तो सुंदरी काया हरि बिना तरसे हो, हरि बिना तरसे हो, हरि बिना तरसे हो, हरि बिना तरसे हो, हरि बिना तरसे हो। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जो ज्ञान नहीं जो नर कर विश्वास, गाई राम गुण गण विमल, भव तरबे नहीं प्रयास। भवसागर ले तरना हे त राम कहे लगही। अउ जेन जेन मन ह राम से नफरत करत हे, मंदिर तक के उद्घाटन में नइ गिन, तब का किया जाए, ओकर का होही? ओमन ह, उनकर मुक्ति नइ होय। नहीं, नहीं, इकरे मुक्ति पहिली होही। मैं आप सबके ध्यान विशेष चाहत हंव, मोर डाहर देखो आय। कुछ व्यक्ति हे जेन मन ह राम के विरोध में हे, अउ वो विरोध में हे, उनकर मुक्ति होही कि नहीं होही? काबर इहाँ भव तरबे नहीं प्रयास, प्रयास रहित, कोशिश नहीं करना हे, तोला मेहनत नहीं करना हे, प्रयास नहीं करना हे, सीधा डायरेक्ट मिल जाही वो ह। त इकर होही कि नहीं होही? इकरे पहिली होही। तब हमर मन ऊपर अन्याय होवत हे, हमन रात अउ दिन गावत हन, हमर नहीं होवय, उनकर मन के हो जाही पहिली ले। अउ इमन फायदे में हे। त इकरे मन से रहना चाहिए, हमन ला नहीं बोलना चाहिए। नहीं, नहीं, बात ये हे, होइस का हे, दोनों दल में जब युद्ध होइस ना, राम अउ रावण के दल में युद्ध होइस, त जानथव, ए रावण दल के मन आवय भगवान करा, सीधा बान परे ओमन ला सीना में, प्राण निकले, अउ भगवान के मुंह में आय आके समावत जावय मर मर के। उनकर आत्मा ह भगवान के मुंह में आय आके, भगवान खड़े विराट रूप में, अउ उहाँ लाखों आवय, लाखों जावय, चलत हे कांवरा बरोबर जीव मन। कोन मन? ए मरत जात हे राक्षस मन, बिना ही प्रयास, अइसे लिखा हे रामायण में, तेकर सेती ये बात अइसे। बिना प्रयास करे ये मन ह मरथे, निकलथे, इकर प्राण भगवान के मुंह में चल देथे। अब बेंदरा मन भड़किन तहन, जतका बेंदरा रिहिन हे, लड़त रिहिन भगवान डाहर ले, तेन मन भड़किन भगवान पर, ये वाह महाराज, क्या न्याय है, अतेक बढ़िया न्याय करत हस तैं। जेन हा तोर पक्ष में, धर्म के पक्ष में रहि के, अतका कष्ट उठा के, धर्म के रक्षा सुरक्षा बर, धरती के रक्षा सुरक्षा, सत्य ईमान के रक्षा बर अपन प्राण आहुति में देवत हे, तेन मन हा ककरो गोड़ टूटे, ककरो हाथ टूटे, ककरो मूड़ फूटे, हाय दाई, हाय ददा करत परे हे, ए डहर तो ध्यान नहीं, इकर डहर। अउ ये राक्षस मन मर मर के आथे, सीधा एला ते वो सायुज्य मुक्ति देवत हस, एकदम पार लगावत जात हस। ये अच्छा बात हे का महाराज? तो भगवान किहिस, एमे मोर का गलती हे भाई, बताओ। वाह, गलती नहीं हे, तोर पार ले लड़त हे, तेन मन हा हाय दाई हाय दैया करत हे। अउ ये जेन मन हर अधर्म ला बचाए बर रावण के पक्ष लेके लड़िन हे, ये मन ला सीधा मुक्ति धाम। महाराज, अइसे काबर? तो भगवान कहिथे, मोर का गलती हे माँ? कइसे तोर गलती नहीं हे? बताओ ना भाई, मोर का गलती? तोरेच गलती महाराज, तहीं देवत हस मोला मुक्ति ला। तब भगवान किहिस, एक बात बतावंव का? तुमन दोनों पक्ष ला ध्यान से देखव, ये मेर का होवत तेला। का होवत महाराज? ये मन आथे, ये राक्षस मन, त ये मन एके बात किथे, का, कहाँ हे राम, कहाँ हे लक्ष्मण? अउ ओतकेच बेर बाण लगथे, इंकर प्राण छूट जथे। ये मन इंकर मुँह ले काय निकले हे? राम। अउ सीधा मोर तक पहुंच जथे। त ये मन कार मरत, हाथ गोड़ टूटे, हाय दैया, हाय ददा। त इही मन ला पूछ के देख ले, ये मन आगू म आथे, कहाँ हे रावण, कहाँ हे मेघनाथ? किथे, त अउ का होही इंकर मन के? इंकर मन के अउ का होना चाहिए? मोर करा समय नहीं हे, नहीं तो कलयुग समयुग में अउ बिकट अकन बोले के बाचे। एक छोटे से भजन आपसे विदाई चाहबो। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मन मरे ना माया मरे, मर मर जाए शरीर। आशा तिसना ना मरे, कह गए दास कबीर। माया मा मन भुलाए हे मोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। पेट बंद है भैया, देख। हो गए चालू। माया मा मन भुलाए हे मोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। माया मा मन भुलाए हे मोर, माया मा मन भुलाए हे मोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। ओ माया मा मन भुलाए हे मोर, माया मा मन भुलाए हे मोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। ओ कइसे गावंव प्रभु गुन ला तोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। माया मा मन भुलाए मोर, माया मा मन भुलाए मोर। मंदिर मा तोर जाके, तोरे कीर्तन गुन गाके। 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 कभू ना ना ध्यान धरे मैं दुनिया के सुध बिसरा के, कबहू ना ध्यान धरे मैं दुनिया के सुध बिसरा के। पाप मन मा समाए हे मोर, पाप मन मा समाए हे मोर। कइसे गावंव प्रभु गुन ला तोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। ओ माया मा मन भुलाए हे मोर, माया मा मन भुलाए हे मोर। कइसे गावंव प्रभु गुन ला तोर, कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। मन के मैं बात माने, भक्ति ला तोर नइ जाने। मन के मैं बात माने, भक्ति ला तोर नइ जाने। मन के मैं बात माने, भक्ति ला तोर नइ जाने। मन के मैं बात माने, भक्ति ला तोर नइ जाने। दुनियादारी मा पड़ के, का नइ मैं का कर डारे। दुनियादारी मा पड़ के, का नइ मैं का कर डारे। छोड़ बंधना मोरो बंदी छोड़, छोड़ बंधना मोरो बंदी छोड़। माया मा मन भुलाए हे मोर, माया मा मन भुलाए हे मोर। माया मा मन भुलाए हे मोर, माया मा मन भुलाए हे मोर। कइसे गावंव प्रभु गुन ला तोर, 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 कइसे गावंव प्रभु गुन ला तोर। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। गाई राम गुण गन विमल भव तर बिना ही प्रयास। बस। लखन सिया रामचंद्र की जय। श्री राम। जोरदार ताली बजा दे। समय से बंधे हुए गुरुजी हे। अउ तोर मया के प्रीत में गुरुजी कतका गारी खावत हे, कतका खाही त भगवान जाने। लीजिए, मया प्रीत के बंधना बड़ा दुखदाई होथे। बारिश ऐसा हो कि समुद्र में तूफान आ जाए, बारिश ऐसा हो कि समुद्र में तूफान आ जाए, तालियां ऐसे बजे कि महफिल में जान आ जाए, महफिल में जान आ जाए। दे दे, दे दे। आपसे मिले, आपसे मिले हम विदा की बात आ गई, आपसे मिले हम विदा की बात आ गई, कैसे कहूँ जाने को समय की सौगात आ गई, समय की सौगात आ गई। आपसे बिछड़ने की आ गई ये बेला, आपसे बिछड़ने की आ गई बेला, छोड़ना दिल नहीं चाहता, लगा हुआ है मेला, लगा हुआ है मेला। जी नहीं चाहता, जी नहीं चाहता, फिर भी आपको कैसे जुदा करे, विदाई की आई बेला, कैसे आपको विदा करे, कैसे आपको विदा करे। बहुत बहुत धन्यवाद साधुवाद, आपने ऐसे मया प्रीत के बंधना कोनो नहीं, तीनों गुरु जी, पार्षद जी के मया ना, चाय पिए बर आ रही, चलो मुलाकात कर लेते हैं, टाइम है तो ऐसे करके, लेकिन ये है ऐसे नाश्ता करवाइस कि सीधा मंच में ला के बैठा दिस। एकरे गलती हरे गुरु जी, मोला दोष मत देवे। साधुवाद, धन्यवाद। और आप छत्तीसगढ़ के सभी अंचलों में एक ख्याति प्राप्त मानस मंडलियों में से एक है। विनय, रुक जाना अभी। आपके सम्मान में श्री विनय मानस मंडली बहुत कीमती समय देकर इस मंच को सरोबार किए हैं। गायन, वादन, भाषण, टीका बहुत सराहनीय है। गुरु जी के सानिध्य में आप सब सुने हो मोला, ओकर आशीर्वाद सब कुछ मोला मिले हे। कलजुग संजुग आन नहीं, जो नर करे विश्वास। गाय राम गुण गन विमल, भव तरही बिना प्रयास। संसार पार लगना है तो कलयुग में का भाव है, ओला बहुत सुंदर रखे। अब वो नहीं कर सकस कलयुग में। धर्म के चार चरण बताइस, अब वो चार चरण ऐसे, जेन केन विधि दिन्न दान। धर्म के चार पद, जेन केन विधि दिन्न दान करे कल्याण। तो आप सब सबो दान दे हो सहभागिता में, तो लेव आपके सम्मान में आदरणीय दीनूराम निषाद जी और साथ में दिनेश निषाद गुरु जी ला ये हमर नगरवासी की ओर से छोटे से सम्मान भेंट करहूँ आयोजक परिवार की ओर से। साथ में सी करण संचालक निषाद जी, आप भी जाइएगा। बात हो गई, चिंता करे के बात नहीं है। स्वतंत्र रहो। नहीं, मैं लगा रहे, हो गए बात, टेंशन नहीं, स्वतंत्र। किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया, किसी के पास कुछ न हो तो हंसती है दुनिया, और किसी के पास कुछ हो तो जलती है दुनिया। और आपके पास ऐसा संगीत और गीत हो तो मिलने के लिए तड़पती है दुनिया, तड़पती है दुनिया। सचमुच में आदरणीय रोहित गंधर्व जी के नाम से जाने जाते हैं, जे स्वयं बहुत अच्छा वादक भी है और सुर सिंगार के एक धनी है और व्याख्या में तो एक विशेष पहचान बना हुआ है। लीजिए, छोटी सी सम्मान हमर आयोजक परिवार एवं समस्त नगरवासी की ओर से। लाख लाख शुक्रिया, वाह, लाख लाख शुक्रिया, वाह वाह करते हैं, मंच त्यागने का आगाह करते हैं। भविष्य में इस मंच को सजाने में कामयाब होते हैं तो आने वाले वर्षों के साथ आपको आमंत्रण के साथ सादर विदाई, सादर विदाई। लीजिए, आने वाले मानस मंडली आमंत्रण के साथ। जय राजीव लोचन मानस परिवार परतेवा मंच में उपस्थित हो तो सादर अभिनंदन है, स्वागत है, स्वागत है, स्वागत है। परतेवा, देखो मंडली आ रही है, देखो मंडली आ रही है, कितनी बड़ी अनुशासन है। देखो मंडली आ रही है, कितनी बड़ी अनुशासन है। आइए राम भक्तों हमारे।